अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहन हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखान, राजा साहेब हलखान आई रानी हलखान। ता रानी 22 साल शादी कैला होल, ता रानी के एक संतान भी ना होल, एक संतान ना होल। ता राजा साहेब कहलखान कि चला हमन तीर्थ घूमे ला चल जाही, हमरा के तो एगो संतान नहीं है के। ता कहेला रहूं हम नहीं रहम गांव पर, हम चल जाम तीर्थ करे लगी। अब राजा साहेब रानी चलते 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 बहुत दूर 14 कोस चल गेलखन। 14 कोस गेलखन ता 14 कोस पहुँचल खान ता रानी के पर्दा लग गेल। ता कहलखन कि राजा साहेब हम पर्दा में जरी जैबै। कहलखन कि आय रानी उधर चल जाना अजे परी, जे हम ही तो खाली हियो जंगल में के हको। त रानी कहलखन कि राजा साहेब तू मर्द न हा, हम औरत ही आए, त हम पर्दा निरोध में होके न बैठवाई। कहलखन ठीक हो चल जाओ, से पिपरवा के पेड़वा दने चल जइया, हम इधरे बैठा ही हो अभी। रानी पहुँचलखन एक पीपर के पेड़ हले, वहां पर बैठलखन पर्दा ला। त रानी के पता ना हले कि हम गर्भवती हूँ, उनका रानी के पता ना हले कि हम गर्भवती हूँ। लेकिन रानी बैठलखन त एगो सुंदर लड़का जन्म देलखन रानी। अब रानी सोचा खान कि लड़का के हम तो घर छोड़ के जा रहा नुआ, ती लड़का के केकरा पर हम सौंप के जाइए। जे रानी का कहलखन उ लड़का के किनारिये पुराई लागल पत्ता से झाँक देलखन पिपरा के पेड़वा तर। झाँक के रानी उठ के राजा तर चल गेलखन। बहुत मरिवाल के एकदम मन गिरैले रानी रहल खान आ चल पड़ल खान। चलते चलते बहुत दूर रानी गेलखन ता एक पंडित जी हलखान आ परियान जी हलखान। त परियान जी के भी एक संतान ना हलखान। त पंडित जी आ परियान जी कहलखान, पंडित जी के परियान जी चला मनी तीर्थ करे लगी, हमरा के एक संतान तो ना हको, लेकिन हम यहाँ रह के का करबै, जे चला मनी तीर्थ करे उन्हीं रहबै। आ पंडित जी आ परियान दोनों निकाल देलखन घर से। जब दोनों निकाल देलखन त जैते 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 वही रास्तावा से पंडित जी आ परियान जी भी जा रहलखन। जा रहलखन जे बुतरुआ ओने रानी गेलखन, जे कहाँ कहाँ करके खूब चिल्ला चिल्ला के बचवा रोवे लगलखन। जे कहलखन परियान जी कि ए पंडित जी सुना ना, आ एगो बुतरू के आवाज आवा हको। पंडित जी का बोला हखन, हाय तू का बोला हा, ये जंगल में कोई आदमी मनुष्य के हाय कहाँ से बच्चा रोते, अरे बाघ सियार हो तो ना ना हम इधर उधर खोजबो कि बच्चा के आवाज आवा हको। तब परियान जी इधर उधर ताका खान पेड़वा तर गेलखन हा, तब पत्ता से नारिये पुरानी झाकल है बचवा। परियान जी तो गोदी में बुतरुआ के उठैल खान रानी के बेटवा के। आ पंडित जी तर गेलखन, जे कहा खन की पंडित जी पेड़वा तर हे बुतरुआ रोबल कर रहा। तब कहा खन की पंडित जी का खन परियान जी के कि एकरो से कोई ज्यादे पून वाला बात है रे परियान जी, जे कने तीर्थ करे ला चलवा। बाप रे बाप, इतना संपत्ति से ज्यादे एक तो हमरा हारले नहीं, आ जे तो हमरा के एगो मिल गेल। तीर्थ करे ला कहे ला जा, एकरे के हम पालन पोषण हम करम, जे चला घरे चला। परियान जी ले के गोदी में चल खान आ पंडित जी भी चल खान। चल खान ता का हो गल खान कि परियान जी सबसे गांव में बोलखन कि हमरा ना पता हलो कि हम गर्भवती ही हो, हम तो तीर्थ करे जा रहा हल कि काशी प्रयाग या अयोध्या जी हम चल जतियो हाल, लेकिन हमरा रहबा में हो गलो एगो लड़का जे हमरा देहबा में ना पता लगा हलै कि हमरा गर्भवती हिये, जे रहबा में हो गलो एगो बेटा हमरा के। अब सब टोला मोहल्ला कहे लगल खन कि ठीके कहा खान, परियान जी ना पता लगले होते, इतना दिन उमरिया हो गले तो परियान जी के पता ना लगा होते कि हम गर्भवती हूँ। ए परियान जी बढ़िया से पालन पोषण करिहा, जे कहल खान कि पालन पोषण करिहा ना परियान जी, कहलखन कि दूध पिलैहा आ बुतरुआ पोसा पला जैथुन, जे टोला पड़ोसा वाला सब बोलल खान। परियान जी ना कहखन कि हम रहबा में बुतरुआ हाले जे हम उठा के लेनुआ, परियान जी कहखन कि हमरे ही बचवा होल हा। जे उ बचवा के पोसते पोसते 4-5 साल के हो गेल, जे उ बुतरुआ इतना नटखट कि कुछ कहे के ना। रोज दिन एक शिकायत परियान जी ही आवे, परियान जी आज टोलवा में गेलो हा तो तोहर बेटवा हमरा बेटवा के मालको हा, आ परियान जी 2 थप घींच देखान, 2 थप घींच देखान, और रोज दिन शिकायते आवे उ लड़का के, रोज दिन शिकायते आवे, रोज दिन शिकायत आवे। जब हो गलखन उ लड़का पढ़े जुकुर तो स्कूल में एडमिशन करा दिलखन पंडित जी परियान जी, तो एडमिशन करा दिलखन ता का कैलखन कि स्कूल में जाखन तो कोई के कॉपी चुरा लेखन, कोई के किताब चुरा लेखन, कोई के पेंसिल चुरा लेखन, कोई के सिलौट चुरा लेखन, कोई के मार बैठखान। जे शिकायत गांव पर से आवे जे लगले अभी लगला मास्टर के भी शिकायत कुल करे लगल खन कि हम की बेटवा के पढ़े ला भेजाबी तो चोरी चमारी हमर कॉपी हो जा को। जे स्कूल से मास्टर हटा दिलखन कि बच्चा के स्कूल में हम ना पढ़े देबो, रोज चोरी करा को और सब लड़कन से लड़ झगड़ जा को। आ परियान जी का कहा खान कि ये बेटा रोज तोहरा के शिकायत आबा को, बहुत पढ़ लिख के विद्वान हो गला, परंगत हो गला, जे तू गाय चरावे जइहा। अब जे कहल खान कि तू गाय चरावे जइहा, कहलखन ठीक गाय चरावे जाम। तब का हो गलखन गुरु भाई बहिना की ओने रानी जब तलक सो गेलखन हाल तीर्थ करे काशी प्रयाग अयोध्या जी, योन्ही रानी के मौत हो गेल, मर गेलखन रानी, मर गेलखन। तो भगवान से रानी विनती किलखन कि हे माता हमरा के गौ माता में दीहा जलम, काहे कि हम एक संतान पैदा कैनू हन बेटा जे छोड़ के चलनू हन, जे हमरा के दे दीहा गौ माता में जलम। तब उ रानी गौ माता में जलम हुनका के हो गल हल, हुनका के गौ माता में जलम हो गल हल। ता 4-5 साल के बाद वही रानिया गौ माता में जलम लेके अब पंडित जी ही हलखान, पंडित जी ही हलखान, और ओहे दूधवा उ लड़कावा पिए, ओहे गैया के दूधवा उ पिए लड़कावा पंडित जी के बेटवा पिए। जे पीते पीते बड़का गो स्कूलवा में जब नहीं पढ़े देवे लगल ता वो परियान जी ओकरा गाय चरावे ला भेज दिलखन कि गाय चरावेगा। तो वो लड़का रोज दिन जंगल में गाय चरावे ला जाके, रोज दिन वो गैया चरावे जाके, जे गैया चराते चराते स्वर्ग से एगो चिड़ै उड़ के चल खान, चिड़ै उड़ के चल खान। ता उ है लड़का का कैलखन कि चिड़ैया धीरे धीरे चिड़ैया चले, जे चिड़ैया के पकड़ लेलखन आ पकड़ के खेले लखन, जे खेले लखन जे कहलखन ना इंद्र भगवान कि ब्रह्मा विष्णु से कि चिड़ैया हमरा तो किधर चल गई जे ना पता लगो, आ यहाँ इंद्रलोक में डगमग डगमग सब हो रहल खन हा, जे हमरा के लड़की ना हा खान। ब्रह्मा विष्णु से कहल खान, जे ब्रह्मा विष्णु विमान पर चढ़ के आयल खान खोजे धरती पर खोजे अयलखन, जे कहलखन आओ कहलखन कुल गमा के चरेले जिनखा, ए बाबू इधर एगो चिड़ै उड़ के अलो हा। त कि हाँ बाबा चिड़ै उड़ के अलो, लेकिन उ लड़कावा ले ले हको, आ उ लड़कावा बहुत बिगड़ल हको, खच्चर हको, चंडाल हको, कहबो ना त हमनी के मार पीट करे लगतो। जे कहलखन कि हमरा के मार पीट करे लगथुन। ता उ तो गैया चरैले हलखन। ता कहलखन जाके ब्रह्मा विष्णु की, ए बाबू ई चिड़ैया हमरा के दे देबा, तोहरा के पैसा देबो, तोहरा के मिठाई खिलेबो। जे कहलखन। आ ऊ तो इंद्र भगवान के बेटी हलखन चिड़ै, नाम हले रामपरी इंद्र भगवान के बेटिया के चिड़ैया। ता कहलखन हाँ हमरा मिठाई पैसा देबहू ता तो तोहरा के हम दे देबो। जे कहलखन ठीक हो दे हियो, हमर गैया कोई के किसान के खेत में जजात में पड़ गलो हा, आबा हियो गैया के हाक ले। तब कहलखन उ गौ माता बोला हखन, गौ माता तो हुनकर रानी हलखन जे जलम लेके गौ माता में न चलखन हाल, तो उ गौआ बोला हखन की कहखन, ए हो चेराइया हो बेटा तो मातु दिया आ देवो के दिया हो बेटा करिया का बुलावा। ए हो चिराइया हो बेटा तू मातु दिया देवो जे करिया का बुलाओ। कहल करा खान कि बेटा ई चिराइन दीहा लेकिन कबूल करके दे दीहा हुनखा के। जे कहलखन कि अच्छा ठीक हो देबो चिड़ैया। आ फिन थोड़ी देर में जाके फिन गैया चर गेल दोसर के खेतवा में। जे कहलखन कि गैया आबा हियो हाकले जरी हम तब तोरा के चिड़ैया देबो, रुका। तब ब्रह्मा विष्णु रुकल रहल खान। जे फिन गैया के हाके गलखन। जे कहखन कि ए हो चिड़ैया से बेटा करिया का बुलावा हो, आकारिये का बुलावा तू दिया ना हो राम। ए हो चिड़ैया बेटा आकारिया का बुलावा करहूँ के दिया ना तू ना हो राम। गुरु भाई बहना काल करा खान की चिराई दिया बेटा लेकिन कबूल करके दे यहाँ, ई चिराई से हम शादी कर लेबो तब तोहरा के चिड़ैया ही दे देबो। तब ब्रह्मा विष्णु से ई बात बोलाल खान कि हम ई चिराई से शादी करबो ता तोहरा के देबो। अब ब्रह्मा विष्णु दोनों भाई विचार करे लगल खान कि ठीक है ई दे भाई, ई तो देता ही नहीं लड़का इतना ही बदमाश की तो है ता एकरा कबूल कर ली कि हाँ चिड़ैया दे से बियाह कर देबो। तो ब्रह्मा विष्णु कहा खान का कि अरे 316 गो लहकाई वहां पर तो सबके नया नया पहना देबा और ना लगा देबी नाच में आता कहबी कि ले ला एगो के हाथ पकड़ ला आ ई चिड़ैया के फटल पुराना पहना के आ खड़ा कर देबै। ता जे कहल खान ता कहलखन कि ठीक हो देबो ई। ता फिन गैया चरेला चल गेल। कहलखन कि रुक गैया के हाके दा तोरा के देबो चिड़ैया। तब कहलखन कि फिन गौ माता बोला हखन का ए हू चिड़ैया बेटा रातई तो ढेरा साव अनाया पेनी के नचवा रातई हो राम। ये पेनाले रहा बेटा अफाटाली पुराना माहो ओ करो के हाथवा दारी लिहा ना हो। कहल करा खान बेटा से अपन गौ माता कि बेटा नया नया पेन के जा ढेर लड़किन रहतो जेकरा मात हाथ धरिया, ई चिड़ैया रहथुन फटल पुराना पेनले ता तू ओकरे हाथ धर लिहा। जे कहल खान। अब ब्रह्मा विष्णु सब कहलखन ठीक है चला ले ली चल गलखन। ब्रह्मा विष्णु जरूरे चल गलखन, विमान पर बैठाल खान आ ले के स्वर्ग चल गलखन। उ स्वर्ग चल गलखन ना तो इंद्र भगवान से कहलखन कि ई लड़का के काहे ला लेके आया है। कहलखन कि लेके अलिए कि चिड़ैया नहीं दे, कहा के हे लड़की से हम शादी कर लेबै तब हम तोहरा के चिड़ैया देबो ना तो ना देबो। कहलखन कि ता हम एकरा से शादी करबै। इंद्र भगवान कहलखिन कि अपना शाम पड़ी के एकरा से शादी कर लेबै ना हम करबै। त कहलखन कि हाँ हम कबूल करके एलियै, हमनी बात मिला के एलियै है कि नया नया सबके पहना देबै। शाम पड़ी के का करबी, शाम पड़ी के पुराना पहना के खड़ा कर देबै। तो ऊ तो धरत नयके वाला के पेन्हलका के इतना सुंदर सुंदर कुल्हे हे, ओकरे हथवा धर लेबै तो ओकरे से सदिया हम कर देबै। कहलखन अच्छा ठीक है। ता जे कहलखन कि सबके पहना के खड़ा करवा देलखन, हिनका के पुराना पहना देलखन। तब उ लड़की पुरनका पहन लेले, जिनका हाथ धर लेलखन। तब ब्रह्मा जी कहलखन कि आई बेटा, अरे इतना इतना तो सब सुंदर भाई पहनले नया नया झक झक, आज एकरा तू हाथ नहीं देला, ई पुरनका के पहन के तू हाथ धर लेला। त कहलखन कि हम यही से हाथ धर ले लिया कि हम तो जैसन पहनली जैसन में ई लड़की भी पहनले अखिन, तो हिनका के हम ऐसन जुटा देबै, आ ऊ अवसना रंग बिरंग के पहनले अखिन, तो हम कहाँ से जुटेबै। जे कहलखन कि कहाँ से जुटेबै, इतना में तो हम हिनका के जुटा देबै। कहलखन कि अब कह देलखन तब तो ब्रह्मा जी के बात है, इंद्र भगवान का खान। तब 12 साल लगी भेज देलखन बीमा पर करके चढ़ा के बीमा पर नीचे भेज देलखन लड़का लड़की के कि जाय अपन माही तू चल जा। अब वो लड़का लेके आ दोहारी लगलखन। हाँ ता पंडित जी परियान जी गरम पूरा हो गलखन कि तू केकर बेटिया के उठा के ले आइनिया, जो तू जेकरा से उठा के लेना हा ओकरे ही तू धार ही लड़की के, ता तोरा हम रहे देबो आ न तो जो तू। पंडित जी परियान जी तो यहाँ पर रहे नहीं दिलखन। तो राह में जहाँ से पंडित जी के दोहारी पर से कुछ दूर आगे अलखन ता कहा खन कि ये जी सुना तो ई केतना तोहरा के माई दूध पी लेलखुन हा, जे दूध पूछ के आब अपन मैया से। ता कहलखन कि ए माई तू हमरा के केतना दूध पिलैला, केतना दूध के दाम तोहर हको। ता परियान जी कहखन 1 लाख के दूध तोहरा पे ले लियो हा, जो लड़किया के लैनी है ने जे तू धरे जाई जिन खाई से लैनी जिन खाई से। तब वहां से का कहलखन कि उ लड़की हाथ के कंगन दे दलखन आ कहलखन अपन माता जी के तू जाके दे दा कि ला तू दूध पिलैला जे तोरा के असूल हो गलो। लड़का जाके आ का कहलखन कि ला तोहरा के दूध ई असूल हो गलो, तोहर 1 लाख के दूध पिलियो ना जे तोहरा के ई असूल हो गलो। फिर लड़की चललखन, चलते चलते 14 कोस पहुँच गेलखन। ता पहुँचला के बाद कोई खेतीबारा ही गेलखन, खेती वाला ही जमींदार वाला ही जमीन हले जिनखा ही जमीन पूछलखन कि हमरा के जमीन देबा। ता कहलखन कि पैसा बहुत लगतो लेकिन हमरा के पैसा थोड़ा सा हो। कहलखन कि चला ऐसन जमीन हुनका के नाप के आ दे दलखन कि वहाँ पर हड्डी गुड्डी हके गंदगी खाली। वहाँ पर दोनों लड़का लड़की बैठ रहलखन आ बैठ के वहाँ पर का कहलखन कि लड़का कहलखन कि जे हमरा के तो भूख लग गेलो अब का करियो। वहाँ पर लड़की कहलखन कि बैठा तू, और दोनों हलखन भाई बहन के रिश्ता रख ले हलखन, पति पत्नी के रिश्ता नहीं रख ले हलखन। इंद्र भगवान भेजा दलखन हलकी 12 साल कैसे रखा जे हम देखे जे। तब कहलखन कि बैठालखन अपन जे जमीन में लेलखन जरा पार आ कहलखन कि हमारा के आजी मामून के आजे फाटा है जी, हाडे गोडी के ढेरिया लागल कई जी मामू भुआना नाही हा जी मामू आपनुई नाही हा जी, भूखल पियासल दोनों बैठाला जी। यहाँ पर वो मामू से विनती कर रहलखना ब्रह्मा जी से, ब्रह्मा विष्णु से कि यहाँ पर हड्डी गुड्डी के ढेर हो अयान पानी बगैर तरसल कर रही हो। अब इंद्र भगवान कहलखन कि ए ब्रह्मा जी यहाँ डगमग डगमग डोल रहल हा। हमरा के बेटी भूखल प्यासल वहां पर बैठल है, अब का कैल जाए। अब ब्रह्मा जी भोजन बना के अब बीमा पर बैठ के आ यहाँ पर आके दे दिलखन, दे दिलखन जमीन पर। ता ऊ उठा के उ लड़का के खिलैलखन, ए भैया भाई बहन के रिश्ता तो रखला ही अलखन, भोजन करा। कहलखन कि कहाँ से तू भोजन लैला? ता कहलखन कि भोजन हमरा स्वर्ग से अलो, यहाँ से नहीं लो, स्वर्ग से। हमरा के मामू जी हखन ब्रह्मा जी, वही धर गेलखन बीमा पर चढ़ के अलखन आ धर के चल गेलखन। तब कहलखन इंद्र भगवान की हमरा के बेटी के जगह जमीन कुछ नहीं है, तो कहाँ परीत खेत में रहा। यहाँ पर भोजन उ लड़का करे लगल खान। ता ब्रह्मा जी भेजल खान किनखा विश्वकर्मा जी के, ए विश्वकर्मा जी तू जाके वहां पर घर उठा दा। अब विश्वकर्मा जी आके का कलखन की चारों कोना पर आइटा गिद करके आ घर उठा दलखन, चारों कोना जितना नापल हले, जितना नापल हले ता घर उठा दलखन। आय कुइया बाग बगीचा बढ़िया स्वर्ग नियन मकान बना दलखन। आ लक्ष्मी महारानी चारों कोना पर प्रवेश कर दलखन, लक्ष्मी महारानी भी चलखन। वहां पर सब कुछ रहल। 12 साल लड़का लड़की वहीं पर रहल खान। तो रहलखन त 12 साल पूर गेल। त ब्रह्मा जी विमान लेके अल खान आ कहलखन कि भगनी इसको पर हमको चढ़ हो विमान पर आ चलो स्वर्ग। तब कहखन उ लड़की की हमें कैसे आजी मामू जई सो बारग जी, आ जांघिया पर पाड़ला मारा जी, हमें कैसे आजी मामू आ जाइयो सो बारग जी, आ जांघिया पर पाड़ला मारा राम, आ माथा बातारा गे भागानी आ देह ताकी आवागे विमाना पर चढ़ी के चलाऊ ना। कहलखन ब्रह्मा जी कि भगनी तू तकिया उनका के माथा पर दे दा। जांग पर उ लड़का सुतल हलखान भाइये बहन के रिश्ता में। भगनी हुनकर ब्रह्मा जी के त गलत रिश्ता ना के हलखान, बियाह ना केलखन हल ता कैसे भाई बहन के रिश्ता धैले हलखान। आ का केलखन कि जांग पर पाड़ के सोलैले हलखान। आ सोला के कहलखन कि अब कैसे जइयो हम मामा जी मामू जी, जे यहाँ पर जांग पर सुतल हखान तो विमान पर कैसे चढ़ के चल जइयो। तो कहलखन ब्रह्मा जी की तकिया दे दा, आ तकिया दे के चला। उ तकिया मुड़ी तर दे दलखान। आ शाम पड़ी का कैलखन की एक मुट्ठी चाव गिराइते चल गेलखन स्वर्ग तलक। स्वर्ग तलक विमान पर बैठ के आ चल गेलखन, एक मुट्ठी चाव गिरैते गिरैते स्वर्ग पहुंच गेलखन। तब का कैलखन की शाम पड़ी सब सहेली जौरे बैठल हखान जाके, जे कहल कर हखन का कि तू केकरा से शादी बियाह करबा, जे तू करा से शादी बियाह कैसन से करबा। त कहखन कि का कहियो हमरा के तो आज तलक कोई नहीं अंगुरी उठा के देखल खून, हाथ पकड़ के देखल खून, हमरा के तो उड़ के चिराई चल गलिए हाल। ता हमरा के आके मामा जी लेलखन हमर मामू जी, आ जे हमरा के अंगुरिया पकड़ लेलखन हाथ धर लेलखन, तब हुनके ही जाइबो, हम तो छोड़ के चल लियो। त का पगला बौड़ाहा के रूप में उ होथन, का हम कहियो जब पगला बौड़ाहा के रूप में हाथ हाखन, जे हम तो हुनका के तकिया माथा दे देली, हम अपन मामू जोरे चल अली। इतने खोजते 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 चौबा के निशान से स्वर्ग उ लड़का पहुँच गेलखन। पहुँच के कुल पूछा खान उनका के कि सहेलिन की कहाँ अइला, किनखा खोजा हा? त कहा खन कि हम शाम पड़ी के खोजही, हम शाम पड़ी के खोजे अइली हे। त कहलखन कुल कि शाम पड़ी के खोजे अइला हा? त कि हाँ। त कि नाच होतो ना, जहाँ पर कहिया कि नाच होतो तो वहीं पर नचैहा, जब लड़की के पूछ करथुन तो तू अपन शाम पड़ी के ले लिहा। कहलखन ठीक है, ढोलक बजते ना जहाँ पर। अब तो इंद्र भगवान पूछा खन कि नाच ना हो रहा लोहा यहाँ पर। त कहा खन का कुल सहेलिन की हो तो जे ढोलकिवा वाला के अंगूर बेर्रा हो गए अंगुरिया में जे होबे करते। का हो गल खन कि फिर नाच होवे लगल और धीरे धीरे ढोलक बजावे लगल खन। जे ढोलक बजावे लगल खन, जे कहलखन ई लड़का किधर से आया है? तो कहलखन ई लड़का खोजे ला आयल खन हा। जे खोजते खोजते बोला खन का बजेते बजेते ढोलकवा कि हम शाम पड़ी के लेवे अली हा। तो कहलखन कि शाम पड़ी के लेवे अला हा, शाम पड़ी के लेवे ला तो शाम पड़ी के ऐसी तोहरा जोरे ना जाई देबो। 316 गो पेटी है को, जेकरा में 316 पेटी में खोज के तू उठा के वहां से लाबा ता तोहरा जोरे शाम पड़ी के जाई देबो। उ लड़का का कहलखन कि ढोलक धार के आ शाम पड़ी के जे पेटी हले जे उठा के लाके और वहां इंद्र भगवान तर पहुंचा दिलखन। अब तो इंद्र भगवान के लगल कि अब कैसे नहीं जाय देव। कहलखन पूछलखन अपना बेटी से कि बेटी अब का कैल जाय? कहलखन पिताजी हम यही लड़का जौरे रहबो, हम जइबो। जे ई लड़का हमरा आज तक कोई नहीं अंगुरी धैलखन हा आ ई लड़का हमरा के अंगुरी धर लेलखन हा, तम हिनखे जौरे जइबो हालिए। लेकिन भाई बहन के रिश्ता से 12 साल हम समय काट ले लिया हल। अब सारा चीज इंद्र भगवान दे दिलखन आ दे के अब विमान पर बैठा के उनखा के नीचे कर दिलखन जमीन पर स्वर्ग से। अब दोनों लड़का लड़की का कैलखन हल्की जाके पंडित जी पड़ियाई जी गेलखन। एने पंडी या पड़ियाई जी बेचारी रोते रोते दोनों आँख फोड़ लेलखन हल ना झलका हले रोते रोते में कि एगो जे हम कन्ने से लाइनू बेटा जेहो बेटा के लड़की के चलते हम भगा देनू अभी तलक आल है ना। ऊ पंडित जी पड़ियाई जी का कैलखन आँख फूट गेल हुनखा के, आँख फूट गेल ता यहाँ पर उ लड़का लड़की गेलखन हा। ता पूछा खन पिताजी गोड़ लग ललखन लग के कहा खान कि पिताजी हमरा के चीन्हा हा। हुनखा के रोशनी भी पंडित जी पड़ियाई जी के हो गेल। इंद्र भगवान के बेटी गेलखन उ लड़का तार ता हुनखा के सास के हुनखा के रोशनी भी हो गेल। कहलखन गला लगा लेलखन लगा के बोलखन बेटा अपना पुत्र के नहीं कोई चिन्हती बेटा, अपन पुत्र के सब कोई चिन्ह लेती बेटा, जे हमरा के बेटा छोड़ के इतना दिन कहाँ चल गया हाल। अब तो हुनका पंडित जी पड़ियाई जी के बढ़िया से भोजन बनावे लगल खान, खिलावे लगल खान, बढ़िया से सब परिवार मिलजुल के रहे लगल खान। लेकिन इंद्र भगवान के बेटी का कहल खान कि जलम देवे वाला तोहरा तो गौ माता हल खान, ई तो जोनी बदल के न गौ माता में रानी अल खान हाल। आज दोनों माय तोहरा के अपने हखून, जलम देवे वाला भी और पोसे वाला भी। सबसे पहले भोजन बनवा हलखन लड़की शाम पड़ीता का करलखन गौ माता के जाके दे हलखन भोजन में पहले, ता पंडी या पड़ियाई जी के दे हलखन, पड़ियाई जी के या पंडित जी के भी भोजन में दे हलखन। ता कितना विचित्र से कुल परिवार चारों मिल के रहे लगल खान, गौ माता के भी सेवा करे लगल खान कि हमरा के माते है खान। गौ माता के वही दिन से गुरु भाई बहना कोई चीज कारज कर खान, कोई व्रत कर खान त गौ माता के पहले खिलावल जा है कि माता माता हखिन, अपना माता रानी अलखिन जेहे माता गौ माता होल खान। त गैर गौ माता के खिलैले कारज शुद्ध ना हो बहे, गौ माता के वही दिन से खिलावल गेले हल। हर हर महादेव, घर घर महादेव।